हरि हरि हरि। हरि हरि। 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 वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। ध्यानमूलं गुरुमूर्ति पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्यो मोक्षमूलं गुरुकृपा। सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रयविनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः। श्रीरामचंद्राय वयं नमः। प्रेम से बोल सच्चिदानंद भगवान राम की जय हो। आवाज के साथ जयकारा भाई। जयकारा में तो पूरा कांटा मार देवत। थोड़ा जोर के साथ जयकारा हो। भगवान के जयकारा में कोई कंजूसी मत करो। काबर? वो परमात्मा के जयकारा हे। जतका आप मन दिल से वो परमात्मा के जयकारा लगाहू, ओतकी भगवान के आशीर्वाद मिलही। एक बार जोर से आवाज के साथ भगवान के जयकारा हो। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। पाछू वाली मन घलो, पाछू वाली मन काट ढेरियात हो, चांवरा वाली मन। बोलिए सियावर रामचंद्र की जय हो। बोलो भक्त वत्सल भगवान राम की जय हो। हनुमंत लाल महाराज की जय हो। शंकर देव भगवान की जय हो। वृंदावन बिहारी लाल की जय हो। बोलो राधे राधे। राधे राधे। ऐसे कर लो ना, हाथ ला मटका लो एक बार, राधे राधे। राधे राधे। ओहो, पाछू वाली मन तो ऐसे ऐसे करत। एक बार हाथ ऊपर करके बड़े प्यार से राधे राधे। राधे राधे। वाह, वाह, बहुत सुंदर। चलो एक बार जोर से भगवान के जयकारा हो गए। अब आप सब ला ताली बजा के भजन करना है भाई हमर संग, ना? सब ला ताली बजाना है और ताली बजा के जोरदार भगवान के भजन में साथ देना है। हरे रामा रामा राम, सीता राम राम राम। हरे रामा रामा राम, सीता राम राम राम। हरे रामा रामा राम, सीता राम राम। हरे रामा रामा राम, सीता राम राम राम। राम। कतको झन के ताली कइसे बाजत, मैं देखत हों इहाँ ले। वो जाना माना बरा बनात हे का? सदर बरा। देख के चेपटा झन हो जाएगा। अच्छा, जोरदार ताली बजाना हे भाई, अइसे बरा नइ बनाना हे। हाँ, अब कोनो कोनो कइसे कर दे, अइसे दुए ठन अंगरी म अइसे ठीक ही भर लड़ावत। ये ताली बजाइए वो, हैं? अब कोनो कोनो अइसे लइका से कत। हाँ, अच्छा, जोरदार ताली बजाओ, हाथ ऊपर करके बड़े प्यार से, अइसे करके बजाना हे, अइसे खाल्हे डहन करके नइ बजाना हे। हाँ, अइसे करत नइ बनही, त आगू वाली मन के पीठ ला जमा। लेकिन ताली जोर से बजाना हे भाई, हाथ ऊपर कर लो एक बार, जय श्री राम। जय श्री राम। ऊपर रहन दो, हाथ ऊपर। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। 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 पाछू वाली मन घला हाथ ऊपर कर लो। हरे रामा रामा राम, सीता राम रामा राम। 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 सीता राम रामा राम, सीता राम रामा राम। सीता राम रामा राम, सीता राम रामा राम। बोल सियावर रामचंद्र की जय हो। चलो अब बताओ कइसे लागिस? बढ़िया लागिस नहीं? रसगुल्ला खाए बरोबर। हाँ। काबर भगवान के भजन ल जब जोरदार ताली बजा के गावे नहीं, मन आनंदित हो जाथे एकदम, सबके चेहरा मुस्कान आगे नहीं। हाँ? अब पहिली आहो त कइसे बइठे रहे हो? अइसे लागत रही जाना मना मनमाने मुटकत मुटका मार खा का हे के बरोबर। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, भगवान के कथा ल एकदम हंसते हुए, मुस्कुराते हुए सुनना चाहिए दादा। आओ, मगन होके सुनो। काबर भगवान हा हांसे के वरदान न बाबा मइनखेच मन ला दे हे। यदि देखना, लुक एट मी। हाँ, हांसे के वरदान हमी मन ला दे हे। तभे त मइनखे मन हांसथे गा, मुस्कुराथे, स्माइल करथे। हाँ, वहाँ देख ना, भइया मन घलो स्माइल फेंकत, ए दहन डोकरी दाई मन घलो स्माइल फेंकत। हैं? एक आध झन छेरी बोकरा मन ला हांसत देखे हो? कइसे वो? हैं? एती ल देखना भांची। एक आध झन छेरी बोकरा मन ला हांसत देखे हो? अब ले छेरी बोकरा मन हांसही त कइसे लागही कहत का? बोलो शंकर भगवान की जय हो। त भगवान हांसे के वरदान मइनखे मन ला दे हे, हंसते रहो, मुस्कुराते रहो। त काबर? ये माटी के खिलौना हे भइया। भगवान सांस रूपी चाबी भर दे हे। जइसे तुमन बजार जाथो नहीं दाई हो, लइका मन बर खिलौना लेथो, प्लास्टिक वाला खिलौना, अउ प्लास्टिक वाला खिलौना म चाबी भराए रथे, तब तक खिलौना चलत रथे, चाबी बंद, खिलौना बंद। वइसने भगवान के खिलौना हे, माटी के खिलौना। त भगवान सांस रूपी चाबी भर दे। जितनी चाबी भरी राम ने, अरे उतना ही चले खिलौना। रोते रोते हंसना सीखो, हंसते हंसते जीना। रोवत रोवत हांसे बर सीख जा, अउ हांसत हांसत जिए बर सीख जा, इही मइनखे हरे। बोलो सियावर रामचंद्र की जय हो। तेकरे सेती भगवान शंकर जी महाराज किहिस, ए मइनखे तन ला काबर दे हे जानथो? शंकर जी बताइस, ए मइनखे तन ला दे काबर हे भगवान? राम भजन के कारण अज केवल मनुज शरीर, और या तन व्यर्थ गंवाइए, भजत रहो रघुबीर। या तन व्यर्थ गंवाइए, भजत रहो रघुबीर। राम भजन के कारण केवल मनुज शरीर, या तन व्यर्थ गंवाइए, भजत रहो रघुबीर। या तन व्यर्थ गंवाइए, भजत रहो रघुबीर। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। जय जय बंसी बजैया नंद लाला। बंसी बजैया नंद लाला। जय जय मुरली मनोहर नंद लाला। जय जय मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। गोविंदा गोपाला मुरली मनोहर नंद लाला। जय हो बंसी बजैया नंद लाला। जय जय धेनु चरैया नंद लाला। जय जय गैया चरैया नंद लाला। बोल महादेव भगवान की जय हो। भगवान शंकर जी महाराज कथे, देखो, भगवान ये मनखे तन ला काबर दे हे जानथो? राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर। भगवान के भजन करे बर मनखे तन ला दे हे दाई। हाँ? भगवान के भजन करे बर ये मनखे तन ला दे हे। अउ कोई दूसरा तन के द्वारा भगवान के भजन नहीं हो सके, ईमान से बता। हाँ, पूजा कोन करथे? मनखेच मन। भजन कोन करथे? मनखेच मन। कथा कोन सुनथे? मनखेच मन। कइसे? एक आध दिन तुंहर घर के भैंसी मन जाथे वो कथा सुने बर, चल दाई, रामायण होत हे, कथा सुने जाबो, अइसे कहे। जतका ये काम हे तेला मनखेच मन करथे, तेकर सेती भगवान शंकर जी महाराज कहि दिस, केवल मनुष्य शरीर। भगवान के कथा सुने बर सिर्फ मनखेच मन ला बना हे दादा। अब देखो कतेक सुंदर बना हे, का? इतना सुंदर बना हे मनखे तन ला, इतना सुंदर बना हे, ये मनखे से ज्यादा सुंदर कोई नहीं बना। तभे त कथे गा, ओकर बेटी अबड़ सुंदर हे, ओकर बेटा अबड़ सुंदर हे, ओकर दमांद अबड़ सुंदर हे। कथे कि नहीं कहा? हाँ कि ना? अइसे अइसे करो ना, नहीं त अइसे अइसे करो। अउ दोनों नहीं बने त अइसे गोल घुमा दे करे करे। बोलो शंकर भगवान की जय हो। सब कथे अपन, ओकर बेटी अबड़ सुंदर हे, ओकर दमांद अबड़ सुंदर हे, ओकर घर वाला अबड़ सुंदर हे, ओदे डोकरी बने सुंदर हे, कथे कि नहीं कहा? कोनो अपन घर के भैंसी कथे, "वाह रे भैंसी, ते अबड़ ब्यूटीफुल दिखत हस भैंसी, तोला देखे देखे मन लागत हे भैंसी।" अइसे कथे बाबा। हाँ, ये आदमी मन ला कथे, "भारी स्मार्ट हे यार, अबड़ ब्यूटीफुल।" बोल सियावर रामचंद्र की जय हो। बनाय घलो हे भगवान अतक सुंदर। जब हमला जनम देके भेजिस रही, अभी जतका दिखत हे, एती देखत रहा, अभी जतका दिखत रही, सब रथे। हाँ, हाथ रथे, गोड़ रथे, नाक रथे, मुंह रथे, सब रथे कि नहीं रहे बाबा? नहीं रहे? हाँ, सिर्फ एक ठन चीज नहीं रहे, अभी दिखत हे ततका में। अभी दिखत ततका में एक ठन चीज नहीं रहे, वो नहीं रहे ते का हरे? का हरे? वाह, तोरे नहीं रहिस होही नाक। का नहीं रहे कथो, नाक कथे ले। दांत ह नहीं रहे वो कुंदरू मुंह भांजी। दांत नहीं रहे, बोलो शंकर भगवान की जय हो। दांत ह जागथे कब? जब लइका साल भर 6 महीना के हो जाथे, है नहीं? ये दे खीरा बीजा अतका बड़ होही, तहन माखना बीजा अतका बड़, तहन बंद। हाँ, 12 महीना नहीं बाढ़े। ये देख, ये 12 महीना बाढ़त हे ना, हाँ, ये 12 महीना बाढ़त हे, नेर कटर में हफ्ता हफ्ता काटत हे। अब ले तो ये नख 12 महीना बाढ़त, इसने दांत ह घलो कतिस, हमू 12 महीना बाढ़बो। ए दादा, ईमान से, अइसे कुदारी बरोबर निकल जातिस गा। साल 2 साल में अइसे कुदारी बरोबर निकल जातिस दांत हा, अउ 4-5 साल में अइसे कोकलेन बरोबर निकल जातिस। ए दादा रे, कोकलेन बरोबर। रोजगार गारंटी जाते नहीं तरिया, कोनो रापा कुदारी धर के नहीं जाय लागतिस। बहुत कोकलेन बरोबर दांत रतिस गा, खनत जा, फेंकत जा, खनत जा, फेंकत जा, खनत जा। दोनों परानी मिल के तरिया 2 दिन में खन डार दिस। बोलो शंकर भगवान की जय हो। इतना सुंदर बना हे भगवान हा, ये नख ह 12 महीना बाढ़थे, दांत ह 12 महीना नी बाढ़े। ये देख, ये 12 महीना बाढ़त हे। हमर मन के छोटे छोटे हे ते जमा दे हन, तुंहर मन के लंबा हे, पाछू डहन रो दे। अब ये 12 महीना बाढ़त, इसने बाटा वाला चुंदी घलो 12 महीना बाढ़तिस त कहा। कइसे बाबा, नानमुन खतरा हो जातिस, अउ 12 महीना बाढ़तिस त का? हाँ, एला ऊपर डहन टोरते दादा, धुन खाल्हे डहन ओरमाते। हैं? ऊपर डहन टोरते त ये थोथना हा पूरा। हैं? अउ खाल्हे डहन टोरते त नाक कान सरमेट्टा। हैं? नानमुन खतरा होतिस, नहीं दू ठन अउ बेनी गाथे लागतिस, चार डहन अउ मौचा अउ। नानमुन खतरा हो जातिस। बोलो शंकर भगवान की जय हो। अतक सुंदर बना हे भगवान हा। आँखी बना हे ते ऑटोमेटिक कपाट, लब ले मुंदा जाथे, बट ले उघर जाथे, लब ले मुंदा जाथे, बट ले उघर। अतका सुंदर। ले ते कपाट ला कोनो नी लगातिस भगवान हा, त कइसे करहूँ कहात, ओकर सेटिंग बता, सेटिंग। ए कपाट ला नी लगातिस त सूत जाते वो। एक आध दिन अइसे करके देखहू, पर जा रे नींद। कपाट लगे बिना नींदे नी परे। बोलो शंकर भगवान की जय हो। इतना सुंदर भगवान बनाइस। हाथ बना हे तेन जगह जगह स्प्रिंग, ये हाथ देख, हैं? ये हाथ अउ, ये हाथ बलाए वाला, ये हाथ बड़े बड़े कौंरा धर के खाए वाला। बोलो शंकर भगवान की जय हो। चम्मच बरोबर बना देतिस त कइसे खाते? ओला कतिस ले खा, ओला कतिस ले खा। अब कोनो नियत कोटना म जा, नानमुन खतरा हो जातिस। हैं? अतक सुंदर भगवान बना हे वो। ये हाथ नाक बना हे, देख कतक सुंदर। ये नाक ला काबर बना हे? नहीं गा? सोचे के बात हे, ये जबरन कार बना दे होही भगवान हा, ये छेदा वाला ला। सोचो न कहूँ मन, हे नहीं? हाँ। कभू कभू मैं सोचथों, एला काबर बना हे? हैं? काबर बना हे वो, ले बताओ। नाक ला नी बनातिस त ममहातिस तेला कोन जानतिस? ले बता, कान ह थोरे जानही कइसे? बोलो शंकर भगवान की जय हो। ममहाथे तेला कोन जानथे? ले बता। आहा, क्या खुशबू है यार, हैं? का क्रीम लगा हस भैया? कोन जानथे? इच जानथे। अब बस्साथे तेला कोन जानथे? कोन जानथे डोकरी दाई? कोन मुरई खा के आहे बहिनी? इच कर झपात। बोलो शंकर भगवान की जय हो। इच जानथे, हाँ? अतक सुंदर भगवान बनाइस गा। अउ बनाइस काबर जानथो? भजन करे, भजन करते रहो, बेड़ा पार हो जाएगा। हाँ? तेकर सेती भगवान शंकर जी दिन अउ रात भजन करत रथे जी, दिन अउ रात भजन करथे भगवान शंकर जी। कहाँ? कैलाश पर्वत में। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के। फेर चालू हो गे घर मन। अउ कई झन तो अइसे जमा के बइठे। भाग जही गोड़ हा कथे। अउ कतको झन ला देखत हों ईमान से, वो साल ला कइसे ओढ़थे? साल ला, ये साल ला नहीं, मैं देखत हों कई झन के आदत ला, अतक जाड़ लागत हे बरोबर नहीं, ये साल ला अइसे करे, अइसे। वो ताली कइसे बजाही? अइसे। एला हेरो आज भर, ओढ़े हो तेला मनमाने। बोलो शंकर भगवान की जय हो। थोड़ा जोर से होना चाहिए भाई। बगल वाला देखे रहू, जेकर हाथ में ताली बाजी, हुकदम दो। घर में जाके सूत, इहाँ कथा सुन नहीं। बोलो शंकर भगवान की जय हो। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के। हे राम जपे तैं आँखी मूंद के, भोला राम जपे तैं आँखी मूंद के। राम जपे तैं आँखी मूंद के, भोला राम जपे तैं आँखी मूंद के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा धुनी लगाए माड़ी मोर के। हे सन्ना ना नन्ना बोलो न हो राजा, सन्ना ना नन्ना बोलो न हो राजा, सन्ना ना नन्ना बोलो न हो भैया, सन्ना ना नन्ना बोलो न हो भैया, सन्ना ना नन्ना बोलो न हो राजा, सन्ना ना नन्ना बोलो न हो राजा, सन्ना ना नन्ना बोलो न हो भैया, सन्ना ना नन्ना बोलो न हो भैया। जय हो। बम बम भोले। जय हो भोले। जय हो। कांधे मा जनेऊ, गले मा सांप माला, आँखी मूंद के बइठे हवे भोले मतवाला, आँखी मूंद के बइठे हवे भोले मतवाला। ए, भोले मतवाला भैया, भोले मतवाला, भोले मतवाला भैया, भोले मतवाला। कांधे मा जनेऊ, गले मा सांप माला, आँखी मूंद के बइठे हवे भोले मतवाला। आँखी मूंद के बइठे हवे भोले मतवाला। ए, भोले मतवाला भैया, भोले मतवाला, भोले मतवाला भैया, भोले मतवाला। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा, कइसे डोंगरी पहाड़ में भोला, धुनी लगाए माड़ी मोड़ के। धुनी लगाए माड़ी मोड़ के। कइसे डोंगरी पहाड़ में बाबा, धुनी लगाए माड़ी मोड़ के। चलो हाथ ऊपर बोलो एक बार। सन्ना ना नन्ना, ओ नन्ना हो भैया। सन्ना ना नन्ना, ओ नन्ना हो भैया। सन्ना ना नन्ना, ओ नन्ना हो राजा। सन्ना ना नन्ना, ओ नन्ना हो राजा। सन्ना ना नन्ना, ओ नन्ना हो भैया। सन्ना ना नन्ना, ओ नन्ना हो भैया। सन्ना ना नन्ना, ओ नन्ना हो राजा। सन्ना ना नन्ना, ओ नन्ना हो राजा। बोलो शंकर भगवान की जय हो। शंकर जी महाराज कैलाश पर्वत में बइठ के भगवान के भजन करत रथे दाई। हाँ। अब भगवान शंकर कोन हे? ये संसार के सबसे पहली रामायण के टीकाकार। हाँ। हल्ला झन कर। एक घंटा बने तोर बहू ला धरा देते, ते सुने बर बइठ जाते। तहन एक घंटा वो सुने बर आ जाती, ते धर लेते। अब ते करे बाग बइठे हा, सबो झन बेवरावत। ता लइका राखे बर आहा, धुन कथा सुने बर आहा। ता डोकरा घलो आहे। त उही ल धरा का जन आधा घंटा लइका ल नगा। बोलो शंकर भगवान की जय हो। चलो हल्ला मत करो। भगवान शंकर जी कोन हे? संसार के पहली टीकाकार। अब माता पार्वती जब जब भगवान कर कथा सुने बर जाए के मन लागे ना, तो माता पार्वती बढ़िया सुंदर स्नान ध्यान करके भगवान शंकर जी बर सुंदर पूजा पाठ के सामान धर के, हाँ, लोटा म गंगा जल धरे हे माता पार्वती, थारी में सुंदर हूम, गुलाल, अगरबत्ती, बेल पत्ती, दूध, दही, नारियल, अउ सुंदर माता पार्वती भगवान शंकर जी कर बढ़िया सुंदर पूजा करे बर पहुंचिस दाई हो, हाँ। शंकर भगवान कर माता पार्वती ता मुंह ढाके हे, बढ़िया सुंदर पूजा करे बर। ये दो, ये दिन देखो ना, ता आजकल के मन तो भुला गे हे ला, अइसे वाला लगा भुला गे। अब अइसे वाला पहिनबे नहीं करे, वो तो टी शर्ट पहिने, फुल पैंट। बोलो शंकर भगवान की जय हो। हाँ, पहली जोरदार गाना बने हे, सुनो गाना ला। दाई मन पहली लुगरा पहिरे नहीं। माँ मुझे अपने आंचल में छुपा ले और गले से लगा ले कि आज मेरा कोई नहीं। आंचल के लिए गाना बने हे, आंचल। दाई मन आंचल रथे नहीं, रखे रथे नहीं, ये लगा। हाँ, त ओकरे बर गाना बने हे। अब आजकल के मन, दाई मन तो जींस पहिने के चालू कर दे। हाँ, अउ टी शर्ट चालू कर दे, त ओकर लइका मन कइसे गाना गाही? माँ मुझे अपने जींस में छुपा ले अउ टी शर्ट में छुपा ले, अइसे कही कथों वो, ओला सोचत रथों मैं। हाँ, बोलो शंकर भगवान की जय हो। पार्वती भगवान शंकर जी पूजा करे बर पहिन गे, देखो, पहुंच गे। ये दाई मन के मर्यादा हे, बिल्कुल मुड़ी ल ढांक के रखना चाहिए। हाँ, काबर पति देवता जे दिन अइसे मुड़ी ल ढांक दे नहीं, तिही दिन ले ढांके रहना चाहिए। ता ये सेंदूर तोपाए रहना चाहिए। आओ, बतात में, ये सेंदूर हा अइसे भराए नहीं, इहाँ जात ले, इहाँ जात ले, ते तोपाए रहना चाहिए। अब ये हा बिल्कुल अइसे रहना चाहिए। हाँ, सेंदूर भराए हे, मुड़ी तोपाए हे, पति के उम्मर लंबा हे। त कतको झन तो हिच कर अइसे डोंगरी बना रथे। नहीं, छोकरी मन हा डोंगरी बनाथे, अलग बात हे। काय वो कबे पोप कथे। आगी लगे तोर पोप में। पहिली दाई मन घलो बनाए पोप, त ओमन कते कर बनाए, पाछू डहान, एती चुंदी ले अइसे सकेल के लेगतिस, अइसे खोपा बना के ही कर खोंच दे, ओला कथे पोप। हे नहीं, खोपा गा। अब वो ह नहीं, पाछू डहान के आगू डहान आगे, यादे कर अइसे। हैं? त सेंदूर ला कते कर भरबे कथों, एकर पोप बनाहा त। बोलो शंकर भगवान की जय हो। इकर फुग्गा बनाबे, मान लो जाए तोला फुग्गा बनाएच के मन हे, त अतका बड़ के लाल के फुग्गा ला अइसे फुलो ले, इही कर बांध ले, अइसे अइसे करत रह। बोलो शंकर भगवान की जय हो। सेंदूर ला कइसे भरही कथे, इही कर अइसे अइसे पोप बनाए हे, इकर अइसे चिटिक ले मार दिस। हैं? शॉर्टकट गा, अउ ओती जाके फटफटी म झपा गे घर वाला हा। तहन मनमाने रोथे जोड़ी, का करों, का करबे, बरा रोटी ल खा। बोलो शंकर भगवान की जय हो। चल दिन तेल कइसे करबे? शॉर्टकट मत बना, शॉर्टकट बनाबे त ओती शॉर्टकट होही। बोलो शंकर भगवान की जय हो। बिल्कुल ये दाई मन के मर्यादा हे। आओ, एला अइसे जमा के रखना चाहिए, अइसे, अइसे ना जमा के रखना चाहिए। माता पार्वती पहुंच गे पूजा करे बर। एक आध झन अइसे बगल में बइठ जा, एकर चढ़ाही तेकर नाम ले एक आध झन लिख पात। आओ। काबर कथा में व्यवधान घलो होथे। चढ़ौतरी करने वाला मन बिचारा मन ह शौक से आथे, भगवान के चरण कमल में दू पइसा चढ़ाथे ना, त पइसा घलो पवित्र होथे, अउ हमर धर्म होथे। तो एकर सेती आप सब ला निवेदन करत हूँ, वहाँ भगवान के मूर्ति भी हमर रखे हन, वहाँ आप मन ह भगवान के चरण में जो कुछ भी आप मन दान करना चाहत हो, कर सकत हो। अउ एकर एक आध झन कापी पेन धर के बइठ जा भैया, ये वेद भैया जी, अउ लिखवा सकत हो, या फिर वो तरफ भी अइसे घुमा सकत हो आप, एक आध झन ला कापी पेन धर के, ताकि आधा घंटा में आके लाके अपन दुहू, तो हमन ह सब झन के नाम ला वाचन कर देबो। ठीक है, चलो एक बार जोर से भजन कर लो, जोरदार। माता पार्वती भगवान शंकर जी के पास पहुंचे हैं। हर हर शंभो शंभो देवा महादेवा शंभो, देवा महादेवा शंभो, हर हर शंभो शंभो देवा महादेवा शंभो शंभो देवा महादेवा शंभो। तो हम भगवान शंकर जी ल मना लो, माता पार्वती भगवान शिव जी ल मनाए बर पहुंचे हे। अउ भगवान शंकर जी ला सुंदर मनावत हे माता पार्वती। हाथ ऊपर करके बड़े प्यार से। हर हर शंभो शंभो देवा महादेवा शंभो, देवा महादेवा शंभो। जय हो। जय हो। हे कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम। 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 चलिए, आप सभी से निवेदन, भगवान के भजन में आप सब भी साथ दें। ओ सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। हाथ ऊपर। हर हर शंभो देवा देवा शंभो शंभो देवा देवा शंभो शंभो देवा देवा। ऐसे नहीं, सबसे निवेदन है, हाथ ऊपर कर लीजिए बड़े प्यार से, ऊपर, ऊपर, हे। हर हर शंभो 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 देवा महादेवा शंभो देवा महादेवा शंभो शंभो देवा महादेवा शंभो शंभो देवा महादेवा शंभो शंभो देवा महादेवा शंभो शंभो देवा महादेवा। बम बम। माता पार्वती भगवान शिव जी के पास में सुंदर कथा सुने बर, हाँ, कथा सुने बर पहुंचिस माता पार्वती, सुंदर मुड़ी ढांके हे, मर्यादा, बिल्कुल हमेशा मर्यादा।